अच्छा जवाब दे छत्तीसगढ़ समाज के, सब मैं उम्मीद करता हूँ कतई बढ़िया हो आप लोग, ठीक है नहीं। आज हम फिर से धमाकेदार एंट्री के साथ तीसरे वीडियो लेके आ चुके हैं, ठीक है ना। तो आज हमारे पास में फिर से आ चुके हैं एमसील, और ओकर साथ में आज रीनू व्हाइटनर। आज हम रीनू व्हाइटनर में डाल के देखने वाला है कि एमसील के का होथे और का नहीं है, ठीक है ना। आज हमन रीनू व्हाइटनर में डालबो एमसील ला 24 घंटा बर कि देखथन और का होथे और का नहीं होथे ला। तो चलो अपन बने रहा वीडियो में और हमन वीडियो ला चालू करथन। तो संगवारी मन, जैसे कि आप मन ला पता ही होही कि एमसील में बहुत टाइप के प्रोडक्ट होथे, एक और ये दो, ठीक है ना। ये दोनों ला हमन मिक्स करके डालबो और अलग-अलग भी डालबो रीनू व्हाइटनर में कि का एकर कलर उड़ जाथे या नहीं उड़े, या का होथे या कैसे होथे, वो तो नहीं, 24 घंटा के बाद पता चली, है ना। तो चलो अपन बने रहो वीडियो में, तब तक हमन वीडियो ला चालू करथन। त संगवारी, ये दे हमन पूरा एमसील ला निकाल रहे हैं, काट लेन, ठीक है ना। ये दे आप मन देख सकत हो, ये दो टाइप के प्रोडक्ट में थे, ये एक ठो ये ग्रे ब्राउन टाइप से वाला और एक ठो ये ब्लैक टाइप से वाला, ठीक है ना। तो चलो, तो फिर हमन चालू कर देंगे वीडियो ला। आज हमन संगवारी हो पहली अलग-अलग डालबो, ठीक ना। तो पहली हमन मतलब रीनू व्हाइटनर डाले से पहली हमन पूरा प्रोडक्ट बना लेथन सिस्टम से, ठीक है ना। हमन इतना बड़ा गोला लेते, देख सकत हो जी, ऐसे डालबो हमन ह। और ये वाला गोला में थोड़ा सा मिक्स करबो और ओकर बाद डालबो, और ये वाला में एला भी ऐसे ही डाल देबो, ठीक है ना। तो संगवारी, जैसे कि आप देखत हो आप मन, हमन एला मिक्स कर लेथन पहली, ठीक है ना। त संगवारी, देख सकत हो आप मन, हमन एला मिक्स कर लिए, ठीक है ना। ये मिक्स कर लिए ना हमन। अब एला हमन ह कुछ शेप दे देथन, जैसे कि स्क्वायर शेप दे देथन, है ना। चलो छोड़ो, ट्रायंगल शेप दे देथन एला, है ना। एला ट्रायंगल शेप में दे देथन, इस टाइप से। त संगवारी हो, अपन देख सकत हो, ये मिक्स होए वाला ट्रायंगल शेप में हो गए, ठीक है ना। अब ये ग्रे व्हाइट वाला जो है, हमन ह गोल ही रख लेथन, ठीक है ना। ये कुछ इस टाइप से गोल हो गए दे, ठीक है ना। और ये वाला जो है ये, ठीक है ना, ये वाला जो ब्लैक वाला, ओला हमन ह कुछ अउ शेप दे देथन, ठीक है ना। जैसे कि ये ला हमन ह थोड़ा से सिलेंड्रिकल टाइप में शेप में दे देथन, ठीक है ना। अब संगवारी हो, आप मन देखो अभी। त संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये भी सिलेंड्रिकल टाइप में शेप में होगे। त संगवारी हो, अब आप मन देखो, ये कुछ इस टाइप से, ठीक है ना। ये वाला हरे मिक्स वाला, ये वाला ग्रे व्हाइट वाला, ये ब्लैक वाला, ठीक है ना। अब हमन ह एमा डालबो बीकर में रीनू व्हाइटनर, ठीक है ना। अब रीनू व्हाइटनर ला हमन कुछ इस टाइप से डाल देथन, लेकिन त संगवारी हो, हमर हिसाब से अतना रीनू व्हाइटनर तो काफी होही, है ना। तो आप यहाँ देख सकत हो, मतलब हमर पास में ही लगभग अभी 50 ml है हमर मन रीनू व्हाइटनर ह, ठीक ना। तो 50 ml Reenu whitener में हमन डाल देथन ये एमसील के ये वाला टुकड़ा, जेला हमन मिक्स करे हैं कुछ इस टाइप से। ये वाला टुकड़ा जो है ग्रे ब्राउनिश वाला हरे, और ये वाला टुकड़ा जो सिलेंड्रिकल है ब्लैक वाला, ठीक है ना। तो ये कुछ इस टाइप से हमन तीनों डाल दिए हैं, देखो आप मन देख सकत हो, ठीक है ना। ये तीनों, ठीक है ना, तीनों तीनों ये डाल दिए हमन, ये देख सकत हो ये दे। अब हमन एला देखथन 24 घंटा बाद, आप मन से मिलथन हमन 24 घंटा बाद। त संगवारी हो, 24 घंटा हो गए, ठीक है नहीं? तो 24 घंटा हो गए, तब ये निकाले पड़ी ना यार, ठीक है ना? त आप मन सबसे पहले देख लो कि ये ला ऊपर से और अंदर से बाहर से कैसे दिखत हे, हमन एला निकाले से पहले, ठीक है ना? त संगवारी हो, देख रहे नहीं कैसे दिखत हे? त संगवारी हो, हमन एला बाहर निकालबो ये कटोरी में, ठीक है ना? त चलो, तो फिर हम निकाल लेते हैं सबसे पहले तो ये ट्रायंगल वाला जेला हमन ह मिक्स करके डाले रहेन, है ना? त ये ह हल्का से जम भी गए, ठीक है ना? मिक्स करके डाले के वाला आप मन देख सकत रहे, ये में मतलब देख सकत हो, जम ही गए, मतलब ये आप मन ला दिखात हों दोस्तों। ये देखो, पूरा फूल में ये दिख जा रही है, ठीक है, मतलब अभी भी उतना अच्छा से नहीं जम रही है, जल तो नहीं, ठीक है ना? ये अभी भी मतलब अगर ऐसे तो अभी हम ला दबा के तो थोड़ा थोड़ा सी लवत हे, लेकिन जम गए ये दी ना, तो ओकर बाद में हमन निकालथन ये जो ग्रे व्हाइट वाला रहिस ना, वाले ले, ठीक है, जेला अपन बॉल बना के रखे तो। त संगवारी देख सकत हो ये वाले ना, एक अभी शायद आप कलर ला देख, ये भी देख सकत हो, ठीक है ना। और एक कलर में संगवारी मैं आप मन दिखाए बर भुला दे रहे हूँ। एक कलर संगवारी हो डेफिनेटली मतलब चेंज तो हो गए, ठीक है ना, चेंज तो हो एक कलर। आप मन ला मैं अगर पास में ला के दिखाऊँ थोड़ा देर में, तब फिर आप मन ला बताऊँ, ठीक है ना। और ओकर कलर अभी मतलब चेंज तो हो ही, तो मतलब चेंज हुआ है, ऐसे भी नहीं बोल सकता, मतलब ये परे में ही जम गए एक नहीं कलर, ठीक है ना। देख सको आप ना, अगर ये एक वो चाहिए ना ब्लैक वाला तीनों, ये निकाला, ये देखो। तो ऐसे संगवारी हो, तुमन देख सकते हो, सबसे ज्यादा मतलब ना, इनमें से सबसे ज्यादा हालत खराब सिर्फ ये ब्लैक वाला स्पॉट, ठीक है ना, ये ब्लैक वाला स्पॉट सबसे ज्यादा हालत खराब। तो चलो आप मतलब कैमरा में पास में आके दिखाओ। हमारे जैसे कि तुमन देख सकत हो, ठीक है ना, ये वाला जो ये देख ग्रे व्हाइट वाला मतलब मिक्स करके डाले रहिन ते वाले हरे, ठीक है ना, ये वाले है। ये नीचे साइड में रखा है, इस कलर देखो, ये दे थोड़ा सा मतलब ब्लैक ब्लैक टाइप से दिखत हे, और ये ऊपर में थोड़ा से हिस्सा नहीं डूबे रहिसे अंदर में, ठीक है ना। तो एकर भी कलर ला तुमन देख सकत हो, ये दे थोड़ा से ब्लैक ब्लैक टाइप से दिखत, बाकी थोड़ा से ग्रे व्हाइट टाइप से दिखत, ठीक है ना, ये दे देख सकत हो। और ये हरे हमर मन के ये है, ये जो ग्रे ब्राउन वाला रहिस ना, ते वाला है, ठीक है ना, ये ग्रे ब्राउन वाला, मतलब एकर ऊपर में कुछ लेयर जमे हुए है व्हाइट व्हाइट टाइप से, ये दे देख सकत हो, लेकिन बाकी तो अंदर से है, ठीक है, ये दे, ठीक है ना, देख सकत हो, ये दे। और संगवारी हो, और हमन अगर बात करन ये ब्लैक वाला के, तो ये ब्लैक वाला तो भैया हालत है पूरा खराब हो गई, तुमन देख सकत हो, ठीक है ना, ये दे, मतलब पूरा एमे ऐसे छेदा छेदा टाइप से हो गए, ये दे, ये दे। और ये दे मोर हाथ में भी एकर कलर है निकलत, ये दे। तो एला हमन अगर तोड़ के देखन, मतलब ये तो बहुत ज़्यादा ही नरम हो गए वैसे भी, ठीक है ना, ये दे। तो देख सकत हो संगवारी हो, मतलब ये पूरा ऐसी तैसी हो गई ये वाला के बस है। बाकी ये देखो आप मन हा, ये हमर रिन वाइटनर कुछ इस टाइप से दिखत अभी, ठीक है ना। और ये हमर मन के ये जो तीनों है, ये जो हमन हा ये मतलब डाले रहे हन, ये ग्रे व्हाइट, ग्रे ब्राउन वाला, ये ब्लैक वाला, और ये मिक्स करके डाले रहे ते वाला, ठीक है ना। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो कि किस टाइप से हो ये रिएक्शन, का है, कैसे है तेला, ठीक है ना, ये दे। तब फिर संगवारी हो, यही रहिस आज की रिएक्शन। तो फिर वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ। और अगर आप मन ला और कुछ टॉपिक में एकदम बढ़िया वाला है, अगर आप मन ला सुझाव हो कि कैसे टाइप से वीडियो बनाना चाहिए, का टॉपिक में बनाना चाहिए, ठीक है ना, अगर तुम्हर मन के कुछ डिमांड होही तब फिर ओला भी बताओ, हमन ओला भी पूरा कर देबो, ठीक है ना। तो अगर अगला वीडियो चैलेंज जो भी है ओला कौन सा वाला टाइप से बनाना है तेला आप मन कमेंट करके बताओ, ठीक है ना। तो चलो मिलथन फिर अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़ महतारी।